जोहार। मोर नाम योगेश यादव हे। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में कल होली के दिन भयंकर होली खेले गे। होली तो खेले गिस, लेकिन होली के साथ साथ जो खबर आइस हे, वो दिल दहला देने वाला रहिस हे। बताए गिस कि पूरा राजधानी रायपुर सहित रायपुर के पूरा जिला में होली के दिन में तीन मर्डर हो गे। अलग अलग जगह, कई जगह चाकूबाजी होइस अउ दोपहर 12 बजे के बाद बताए गिस कि तीन हत्या होए। जो हत्या होइस, बताए गिस कि वो हत्या रायपुर ग्रामीण इलाका में होए। रायपुर शहरी ये कमिश्नरेट में आथे अउ रायपुर ग्रामीण अलग आ जाथे, कमिश्नरेट से वो बाहर आथे। वहाँ एसपी हे अउ कमिश्नरेट में कमिश्नर होथे रायपुर में। त जो घटना होइस हे, वो घटना ला सुन के आप मन भी हैरान हो जाहू, आप मन भी कांप उठहू। काबर कहत हंव? काबर कि जब लोगन मन होली खेलत रहिस हे, होली के रंग में डूबे रहिस हे, ठीक वो दौरान में ऐसे चाकूबाजी होइस, ऐसे चाकूबाजी होइस कि तीन व्यक्ति के मौत हो गे। सबसे पहला घटना बताए गिस कि आरंग के हे। आरंग में सब दोस्त यार होली खेलत रहिस हे, होली के धुन में नाचत गात रहिस हे। वही दौरान कुछ दोस्त मन ह घूमे ल निकले रहिस हे, जैसे गांव में होली के दिन में घूमे ला निकलथे, ठीक वैसे ही बाइक में ओमन ह घूमे ल निकले रहिस हे। वही दौरान कुछ लोगन मन ह, साहूपारा के कुछ लड़का मन ह ओला रोकिस हे अउ रोके के बाद में ओकर साथ मारपीट करिस। नीरज लोधी नाम हे भाई लड़का के, मृतक के। नीरज लोधी ला इतना मारिस, इतना मारिस चाकू से कि नीरज लोधी के मौत हो गे। बताए गिस दूसरा घटना खरोरा थाना अंतर्गत आ गिस। खरोरा के माठ गांव हे, माठ गांव में बाकी हर गांव की तरह वहाँ भी लोगन मन ह थिएटर के धुन में मस्त होली मनात रहिस हे, एकदम मौज करत रहिस, खूब एंजॉय करत रहिस, रंग में सराबोर होके नाचत रहिस हे। वही दौरान जो हे दूसर मोहल्ला के लड़का मन आथे थिएटर में नाचे बर, फिर विवाद हो जाथे अउ विवाद ऐसे बढ़थे, ऐसे बढ़थे कि दू झन नाबालिग लड़का मन ह मिल के जो हे उही मोहल्ला के लड़का मन के ऊपर में हमला कर देथे, चाकू से हमला करथे। बताए गिस कि ओकर माँ जो रहिस हे, एक लड़का के माँ ह हंसिया से तको हमला करथे। चाकू से जेकर ऊपर हमला हो रहिस हे, ते लड़का के मौत हो गे। मोहित ढीवर नाम बताए गिस लड़का के। मोहित ढीवर के, माठ निवासी मोहित ढीवर के मौत हो गे। 20 वर्षीय रहिस लड़का ह। जे मन मारिस हे, तेकर मन के उम्र ल जान के हैरान हो जाहू। काबर? काबर कि ओ मन मात्र 16 अउ 17 साल के रहिस हे, जे मन मारने वाला रहिस, नाबालिग रहिस ओमन। तीसरा मामला विधानसभा थाना अंतर्गत के बताए गिस। विधानसभा थाना के बरमंदा गांव हे, वहाँ के बताए गिस। दिनेश, मृतक के नाम दिनेश बताए गिस, जेकर सिर फोड़ के जो हे दो लोगन मन हत्या कर दिस। बताए गिस कि चरित्र शंका में जो हे ओकर हत्या करे गिस। जेन मारिस हे तेकर नाम जो हे कमलेश्वर विश्वकर्मा अउ अखिलेश विश्वकर्मा, दोनों सगे भाई मिलके जो हे दिनेश वर्मा के सिर फोड़े रहिस हे। मतलब सोचव, रायपुर में लगातार पूरा देश होली खेलत रहिस हे, त रायपुर में इही दौरान तीन हत्या हो जाथे। अउ ओकर अलावा हमन सांकरा के भी तुमन ला खबर बता रहे, दो सगे भाई ला जो हे कुछ बदमाश मन, गुंडा बदमाश मन ह होली के दौरान में, जब होली खेलत रहिस हे गांव में, सांकरा गांव में लोगन मन ह, वही दौरान कुछ गुंडा बदमाश आथे अउ जो सगे भाई रहिस हे सांकरा में, वो सगे भाई के ऊपर में चाकू से हमला कर देथे। कुछ के सीना में वार करथे, एक बड़े भाई के सीना में वार करथे अउ एक के जांघ के नीचे वार कर देथे। दोनों भाई के अभी रायपुर के एक निजी अस्पताल में जो हे इलाज चलत हे। ओकर अलावा जो हे अभी आज एक अउ खबर आइस कि रायपुर के रेलवे कॉलोनी में जो हे एक लाश मिलिस हे। लाश बताए गिस कि राजू साहू नामक व्यक्ति के लाश हे। वो लाश ला गंज थाना पुलिस ह अपन कब्जा में लेके पीएम बर भेज दे। अउ आखिर ओकर हत्या कैसे होइस, हत्या के पीछे का कुछ कहानी हे, ओमे जांच करे में लगे हुए। आप मन सोचव, जब पूरा देश ह होली मनात रहिस हे, ओकर बाद जब छत्तीसगढ़ में भी होली के पूरा माहौल रहिस हे, तब रायपुर पुलिस ये दावा करिस हे, छत्तीसगढ़ के शासन ये दावा करिस, सरकार ये दावा करिस हे कि ये सब सुरक्षा के पूरा बंदोबस्त रही। 3000 पुलिस के जो लोगन हे, वो चप्पा चप्पा में रहने वाला हे, मतलब कोनो प्रकार के अपराध नहीं होय अइसे कि। लेकिन ओकर बाद भी रायपुर में, रायपुर जिला में अलग अलग हत्याकांड हो जाथे, अलग अलग घटना होथे अउ तीन लोगन मन के मौत हो जाथे। आज रायपुर में जो घटना होइस, जेमे एक व्यक्ति के मौत, एक व्यक्ति के जो लाश मिले हे, वो भी हत्या हे कि का हे, वो तो आने वाला समय में पता चलही, जांच के बाद पता चलही। लेकिन सोचव, ये पूरा घटना के बाद जो हे, पूरा रायपुर हिल गे, पूरा रायपुर दहल गे। तुमन ला का लगथे, राजधानी रायपुर अउ पूरा छत्तीसगढ़ कतना सुरक्षित हे? तुमन कमेंट करके जरूर बताओ।